भाग्य बड़ा या कर्म, ई ऐसन विषय हको न कि एकरा पर सदियों से चर्चा होते आ रहलो पुराने ज़माना से, लेकिन आज तक सब आदमी एक मत पर नहीं है कि भाग्य बड़ा है या कर्म। तो एकरे सिलसिले में एक कहानी सुनावा हियो। अब कहानी के बाद तोहनिए सब बतेबू कि कर्म बड़ा या भाग्य। तो एक बार राजा भरथरी के दिमाग में ई बात अयलै कि भाग्य बड़ा या कर्म। तो सोचते सोचते उनको लगा, कभी लगे कि भाग्य बड़ा है, कभी लगे कि कर्म बड़ा है। तो एक दिन वो अपना दरबार में सब मंत्री के साथ में ये बात रखलखिन कि भाग्य बड़ा है या कर्म। तो सब लोग जितना मंत्री है ले सब बारी बारी से अपना अपना वक्तव्य दिल भाई। कुछ लोग कहे भाग्य बड़ा है, कुछ लोग कहे कर्म बड़ा है, लेकिन डिसीजन ना हो पहले। तब राजा भरथरी कहलखिन कि ऐसा ना हो तो भाई हम एकर परीक्षा लेके देखबो, तब न पता चलते कि कैसे भाग्य बड़ा है या कैसे कर्म बड़ा है। तो का केलखिन कि एक बुजुर्ग आदमी के, एक बूढ़ा आदमी के पकड़ के आ जेठ के दोपहरिया में बीच धूपा में कपड़ा खोलवा के आ खड़ा कर देलखिन मरे लगी कि देखे भाई भाग होते अच्छा तब बचते, भाग बड़ा होते तब बीच में खड़ा कर देलखिन दोपहरिया में, एकदम बीच दोपहरिया में। आ धूप से तो बेचारा बूढ़ा बाबा एकदम दिक्कत हो रहा, बहुत समस्या हो रहा उनका, खड़ा खड़ा का करे का ना करे। फिर देख के बहुत देर हो गई तो राजा भरथरी के लगले कि ई अच्छा ना है, बूढ़ा आदमी बेकार है, मर जथिन परीक्षा करे के फेरा में। तो उनका एगो बगल में बेल के पेड़ हलै, तब बेलवा के पेड़ भी ला के खड़ा कर देलखिन कि आप तो ठीक है ना, जे तू छाह में रहा, न तो वहाँ पर धूप से मरिए जीता लगा, जे तू भाग से बचे वाला ना है लगा कि। आ जैसे बूढ़ा बाबा खड़ा होलखिन न तब बेलवा हलै पकड़ ऊपरे लगे कुछ एगो बेल टूट के बूढ़ा बाबा के माथे पर गिर गेलै आ वो जे बूढ़ा बाबा मर गेलखिन। तो जितना मंत्री हलखिन भाई सब कहलखिन कि देखलहु एकर भाग में मरही के हलै, बचावे के कोशिश केलहु तैयो मर गेलखिन बूढ़ा। तो राजा भरथरी कहलखिन ई तो सही बात है, लेकिन एक परीक्षा और करके देखबो हम, एगो से कैसे साबित होते भाई कि कर्म बड़ा है कि भाग्य बड़ा है। तो फिर दिमाग लगाते लगाते सोचलखिन कि कौन परीक्षा करल जाए भाई। तो फिर एगो का केलखिन कि एगो बक्सा मंगवेलखिन आ एगो बहुत बड़ा सांप विषैला सांप के पकड़वा के आ बक्सा में बंद करवा देलखिन आ पहरा लगा देलखिन कि देखते रहना भाई कि कोई इसको को खोले ना, देखे अपन भाग होती तो बचते आ न तो मरते का होबा है। तब एक दिन होलै, दू दिन होलै, सपा के अब सांप तो भूख से पूरा तड़प रहा है, भूखल प्यासल का करे भाई। आ देखो ओकर भाग्य के बात है कि कहीं से एक चूहा अयलै आ चूहवा देखलकै बक्सवा के ना, तो चूहवा बक्सवा के कुतरे लगलै, कुतरते कुतरते चूहा के आदत होबा है ना कुतरे के, वो काटते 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 धीरे धीरे एक ओकरा में बिल बना देलकै, छेद कर देलकै बक्सवा में। आ छेदवा जैसे होलै तो अंदर घुस गेलै, अंदर तो भूखल हलै साँपा, जैसे घुसलै तो साँपा खा गेलै चूहवा के, अब खा के बाहर निकल गेलै साँप। ये बात जब देखे राजा भरथरी तो उनका लगलै कि अरे तोरी के ई तो देखिए एकरा मारे के कोशिश केलिए, लेकिन कहाँ से चूहा के एकरा लगी बिल बना देलकै निकले लगी आ निकल गेलै एकरा से जिंदा। तो उ दिन से पूरा भारतवर्ष में हल्ला हो गेलै भाई कि परीक्षण करल गेलै जे भाग्य बड़ा है आ कर्म छोटा है। अभी तक एकर प्रमाण देखू कि विदेश में कहीं भी जेबू तो सब जितना भी चीज़ अभी आविष्कार हो रहा तो सब देखू तो विदेश के आदमी आविष्कार केलकै, जैसे रेलवे इंजन, भाप इंजन, बल्ब, बिजली, जितना चीज़ देखबो, रॉकेट, जितना भी चीज़, हवाई जहाज, सब विदेशे के आदमी आविष्कार करतो। काहे कि भारत के आदमी के तो भाग पर विश्वास है ना, साबित हो गेलै कि भाग बड़ा है। अभियो कोई के बेटा के नौकरी लगतो भारत में तो वो कहतो कि बेटा, सब कहतो कि बेचारा के भाग बड़ा अच्छा हलै, देखे नौकरी हो गेलै। कोई के बेटा IAS बन गेलो तो कितना अच्छा भाग हलै, नौकरी लग गेलै, ओकरा IAS बन गेलै। के कोई के अगर बाल बच्चाके मौत हो गेलो तऽ बेचाराके भागमे इतने इतने दिन जिए ला हलै। इस तरह से भारत में अभी तक भी सबके विश्वास है कि भाग्य बड़ा है और कर्म छोटा है। तो तुहानी सबके का राय है को बताहो कि भाग्य बड़ा है या कर्म।